डीजे सूरज रटलीकर का आवाज़ डीजे सूरज राजा नया साल में ऑफर दिलियो तोरा दुनु बहिन के हैप्पी न्यू ईयर के जानू सुनै छी ने नया साल में ऑफर दिलियो तोरा दुनु बहिन के आज पहिले हमरा से मिलै ले बेबो करे देबो पायल कीन के आज पहिले हमरा से मिलै ले बेबो करे देबो पायल कीन के डर न करी है ककरो के जानू आब जइहा सबेर दिन के आज पहिले हमरा से मिलै ले बेबो करे देबो पायल कीन के आज पहिले हमरा से मिलै ले बेबो करे देबो पायल कीन के मिक्स बाय डीजे सूरज कुछ भी बोलते हो है ना डीजे सूरज करब तोहर दुनु के हम वेट गे घाटा फायदा में जे नहीं करबे लेट गे करब तोहर दुनु के हम वेट गे घाटा फायदा में जे नहीं करबे लेट गे गमई है नहीं मिलल मौका गिफ्ट देबोगे अपन पसीन के आज पहिले हमरा से मिलै ले बेबो करे देबो पायल कीन के आज पहिले हमरा से मिलै ले बेबो करे देबो पायल कीन के डीजे सूरज रटलीकर का आवाज़ मिक्स बाय डीजे सूरज डीजे मुन्ना इसके बाजार एक जनवरी के बात है देखा से गे जब आइबे तो रानी हमरा पास गे जना एक जनवरी के बात है देखा से गे जब आइबे तो रानी हमरा पास गे डर विकेश संदीप का हाउ घुमिया पाऊ में बहिन के आज पहिले हमरा से मिलै ले बेबो करे देबो पायल कीन के आज पहिले हमरा से मिलै ले